मूकपञ्चशती स्तुतिशतकं श्लोकास् 51 to 60। उदञ्चन्ति काञ्ची नगरनिलये त्वत्करुणया समृद्धा वाग्धाटी परिहसितमाध्वी कवयताम् उपाधत्ते मारा प्रतिभटजटाजूटमुकुटी कुटीरोल्लासिन्याः शतमकतटिन्या जयपटी श्रियं विद्यां बुद्धिं जननि नमतां कीर्तिममितां सुपुत्रान् प्राधत्ते तव झटिति कामाक्षि करुणा त्रिलोक्यामाधिक्यं त्रिपुरपरिपन्थी प्रणयिनी प्रणामस्त्वत्पादे शमितदुरिते किं न कुरुते मनः कम्पं कम्पं गमयदुपकम्पं प्रणमतां सदा लोलं नीलं चिकुरजितलोलं वनिकरं गिरां दूरं स्मेरं धृतशशिकिशोरं पशुपतेः दृशां योग्यं भोग्यं तुहिनगिरिभाग्यं विजयते घनश्यामान् कामान्तक महिषि कामाक्षि मधुरान् दृशां पातानेतान् अमृतजलशीतान् अनुपमान् भवोत्पाते भीते मयि वितरनाथे दृढभवन् मनःशोके मूके हिमगिरिपताके करुणया नतानां मन्दानां भवनिगलबन्धकुलधियां महान्त्यं वृन्दानाम् अभिलषितसन्तानलतिकां चरन्तीं कम्पायाः तटभुवि सवित्रीं त्रिजगतां स्मरामस्तां नित्यं स्मरमथन जीवातु कलिकां पराविद्या हृद्याश्रित मदनविद्यामरगद प्रभानीला लीला परवशितशूलायुधमनाः तमपूरं दूरं चरणनतपौरन्दरपुरी मृगाक्षी कामाक्षी कमलतरलाक्षी नयतु मे अहन्ताख्यामत्कं कबलयति हाहन्तहरिणी हठात् संविद्रूपं हरमहिषि सस्याङ्कुरमसौ कटाक्षव्याक्षेप प्रकटहरिपाषाणपटलैः इमामुच्चैरुच्चाटय झटिति कामाक्षि कृपया बुधे वा मूके वा तव पतति यस्मिन् क्षणमसौ कटाक्ष कामाक्षि प्रकटजडिमक्षोधपटिमा कथङ्कारं नास्मै करमुकुलचूडालमुकुट नमो वाकं ब्रूयुः नमुचि परिपन्थी प्रभृतयः प्रतीचिं पश्यामः प्रकटरुचिनिवारकमणिः प्रभासद्रीचीनां प्रदलितषडाधारकमलं चरन्तीं सौषुम्ने पतिपरपदेन्दुप्रविगल सुधार्द्रां कामाक्षीं परिणतपरञ्ज्योतिहृदयां जम्बारातिप्रभृतिमुकुटीः पादयोः पीठयन्ते गुम्फान् वाचां कविजनकृतान् स्वैरमारामयन्ते शम्पालक्ष्मीं मणिगणरुचा पाटलै प्रापयन्ते कम्पातीरे कविपरिषदां जृम्भते भाग्यसीमा।